जादू होईची जदी जादू होईची भले तो लगा तोर कुंडिया होती रे तोर कुंडिया होती जदी तोर कुंडिया होती विश्वास पत्र आनी गसा कुंडिया बंद होई जीवो और तोर झिकुची जदा झिकुची बाइठो को लगा जोंदा मारी मुसा मारी पिपड़ी मारी। अच्छा पद्मावती मु शुणिबा को पाइली राज्य मत को जने बद्य बाबा आसीछंती से काले त्रिकालदर्शी आगत भविष्यत जानंती असंभव को संभव करंती से बाबा को डाकी बुझीबा की। अच्छा बद्य बाबा जोंदा मारी मुसा मारी पिपड़ी मारी बद्य बाबा जादू मोलो कासुकुंडिया पद्मावती से बाबा मो डाकू सुनु नांती तुम टिके डाको जोंदा मारी मुसा बाबा ये ए सुना ये उड़े नारे कोटे सुउची ए बाबा को क्या गुड़ नारी डाकुची। अच्छा बाबा ओ हेडी सुनो एडा हमर राजमहल मो राजरानी डाकुची आस मते डाकिलो काई डाकिलो आपण जणे मु जने बद्य बाबा ज्योतिष बाबा जात्रे ब्राह्मण पुओ घर होते पुरी जिला माने आपण ज्योतिष बाबा हां भविष्यत कथा कहि पारुछ सब कहबा जे रानी मा कार बार कोन फौजी के कुटाउर भात खाउची कार छे को कॉलेज रे पाठ पढुची सब कहि पाउची। तमे सारथिना बाळुगाट मु बाळुगाटु नो साथी बाबा नो मु तो तेरांगली बाबा जे मागिबो खाली तेरांगा दउची तेरा धरी बुझी जा दरकार मागिबो हेले बाबा हम घर कोन घटिची कोन घटिबो सम कहि परिबो कहि परिबे हेले बाहर कोन कथा वार्ता हम घर को टिका आस घर भीतर को हां असंभव कथा रानी मा आज पर्यंत के घर उते आसे कहनुथिले बार बालुआ के थंडा काकरा बुलुथिली जदि घर उते आसे कहउछ मु बाहर का रहबी चलो रो मु जानी थी बाबा मन को झियो पिला डाकिले घरे पेली पई जियो नै तमे घर उते आसे कहले को पेली पळे होउची धीरे तासबो ट्रेन बलिया माडी पुलास तमे कहले घर उते आसे पेली पळे होउची हेले बाबा हम घर कोन घटिची हां मु कहि देले तमे जानी दबो आ तमे कहले पूरा जान दे मु काई कहबी हां कोठा आसिले कोठा आसिले मु ढेंकानाल आसिले हां हां ढेंकानाल जरंदा गादी बाबा जरंदार आसिले ढेंकानाल आसिले हां बा जरंदार ढेंकानाल गादी अछि तो एतुर आसिले आसिलो हां बाबा ओ तुमे आसिला बेल तो रास्ता रे तुमरा आश्रम थिबो नहीं नहीं जेतरा मैं आश्रम बाहर पड़बो रास्ता रे को आश्रम नहीं काई की जाऊ तू राती जीवन रही जाऊ जो राती जीव रही जाऊ बाबा जो राती हो सेड रहबो अच्छा पद्मावती आज ते इठी राती गरे बाबा रहबे की आज तम घर रही जिवे हेले बाबा जाऊ तो जोडी राती ले सेडी रही जिवे हेले बाबा आज तो राती होई जाई छी आज तम घर रही जिवे माने बाबा रहले भिक्षा करिवे ना नले बाबा लागिवो भिक्षा देबा पड़ी हेले बाबा राती पाइले तो सोमवार माने मंगलवार बिना प्याज रसुन रे चिकन रंधाले खाइयो ना तालेगा सब तालेगा हेमाळे रो आइतती सब तालेगा हेले बाबा हां टिके औषध दियो बाबा हां एडी जति मु कहबी औषध देबी पिला मारी पिला को औषध देबी देला परे ताबरे मु ताहा को मानिया पड़िबो आपण जहा कहबे मानिबे एडा कोन प्रभु एडा कोन औषध हां सेडा कोन मते देखा जाउची एडा नियंतु या नाम धन नेचर माने माने लड़का सिद्धू मां लड़का सिद्धू बोले हमें तो राजरानी केबेले जानिनो ए लड़का सिद्धू तुम राजा जानि परिबनी ए लड़का सिद्धू नाम जानिबो गुला जानिबो नाइ तो गोड़ जानिबो काई की ना छेल बड़ा गोड़ भांगिबो नाइ तो गाय बड़ा गोड़ भांगिला का लड़का सिद्धू आना लड़का सिद्धू मां सेति पई लड़ होउची गो ए लड़ होबागा अरे अनुपाना गरम पानी अधा को फुटा पानी अधा मां गरम पानी फुटा पानी हमें राजरानी जानिनो तुम राजा नहीं तो गरम पानी फुटा पानी जानिनो नहीं गरम पानी माने गैस पर फुटा पानी में काट चुल रे बाबार मुंडो मानिया पड़ियो मोर मुंडो को चांदपुर छकर बाबुला होटल रे मागुथिले बाबुला होटल कोन पई छेतरा करिया को मनीष मुंडो छेतड़ा की हां हमर कैमरा वाला रा पाला फिल्म कोई का छी लियारी बाबुला की हां दे दियो बे पांचड़ गोल तो पकेबो फिर राई पका देबो छतरी बाटी देबो पिलाटे खोदे राडे छत लगे देबो से पिला खाए बना पी बनाई हकी बनाई मु तो गोडिया तो एडा मन को आसुनी कोन दरकार की माने खीर आगु कोना दे बनाई जीवा बनाई दादा एवं लगुदाब जाईची भंगो सागर धान पट बना कर दिबी धान मन थाई पम जना चली बाबा बना कर लबो हां बा नियंतु या नाम क्षीर समुद्र अनुपान होचे सात बंद सात माठा पानी आनिबो सब हां एक सात बंधुर सात माठिया पानी आनिया पड़ियो एडी नदी पाखो आनिबी
21 গুণ গোলমরিচ পকেব হ্যাঁ। 15 গুণ রাই পকেব 11 গুণ হলদি পড়া পকেব এ 7 মাঠিয়া পাଣିରେ ବାଟି ଦେବ 7 ମାଠିଆ ପାଣି ବାଟିଆ ପଡିବ ବାଟିଆ ପଡିବ ଯଦି ପତଳା ହେଇଯିବ ଆଉ ଟିକେ ପାଣି ମାର ଦେବ ମା ଏଟା ଗ୍ରାଇଣ୍ଡର କଲେ ହବ ପୁରା ବାଟି ଦେଇ ସେ ପିଲାଟେ ଖୁଆଇ ଦେବ ରାଣ୍ଡରେ ଛାତି ଲଗାଇ ଦେବ ଏତେ କ୍ଷୀର ହବ ସେ ପିଲା ଖାଇବ ରାଜା ଖାଇବେ ରାଣୀ ଖାଇବେ ସାଇପଟା ଖାଇବେ ଯେତେବେଳେ ଆମ ସଞ୍ଜୟ ବାହାରକୁ ଦେଇଦେବ ଆଉ ଯେତେବେଳେ ଆମର କାହ୍ନାରକୁ ଦେଇଦେବ ଯେତେବେଳେ ଆମ କ୍ୟାମେରା ଦୁର୍ଗାରକୁ ଦେଇଦେବ ଆଉ ଯେତେବେଳେ ନଦୀ ଛାଡ଼ିଦେବ ବାବା ଯାହା ଔଷଧ ଦଉଛନ୍ତି ବାଘ ଲଟରେ ଛର ପଡିଯିବ କ୍ଷୀର ଶୁଖିବନି ପୁରା ହଁ। ଆଉ ଯେତେ ବଳକା ହବ ସବୁ କ୍ୟାମେରା ବାଲାକୁ ଦେଇଦିଅ ଦଇ ବସେଇ ଦେବେ ଦେଇଦେବ ତ ଆଉ ତ ଅନେକ ରହିଛି ଦିଆ ହଁ ହଁ ଏ ଔଷଧ ମୋର ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ ନାଇଁ ତବ ଯଦି ଦିଅ ନଚେ ଚାଲ ଯଦି ଭଲ ଔଷଧ ଦେବି ତୁମ ରାଜାଣୀ ସତ୍ୟ କଲେ ମିଳିବ ସତ୍ୟ ହଁ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ତ୍ରିବାର ସତ୍ୟ ଆଚ୍ଛା। ଆପଣ ଯାହା କହିବେ ଆପଣଙ୍କ କଥା ମୁଁ ମାନିବି ମାନିବେ ତ ସତ୍ୟନାରାୟଣ ପୂଜା ଦେଇପାରିବ କି হ্যাঁ? ସତ୍ୟନାରାୟଣ ପୂଜା ଦେଇପାରିବ অসম্ভব ଅସମ୍ଭବ ହଁ। ପିଲା ମରଯାଉ ପିଲା আরে বাবা রাগরে পড়ছ বাবা বাবা যাଉଛି। পদ্মাবতী, বাবা পড়েলে ডাকড়া। ନୂଆପଡ଼ା ତରବଦା ସାଇ ଯାଉଛି ଏ ବାବା ଶୁଣ ଶୁଣ ଆମେ ନୂଆପଡ଼ା ତରବଦା ସାଇ ଯାଉଛି ନାଇଁ ଆମେ ନିଶ୍ଚୟ ନାରାୟଣ ପୂଜା ଦେବୁ ଆସ ଆସ ଦବ ନା ହଁ ଦବ ତ ହଁ ହଁ ତଳକୁ ଆସିବ ତଳକୁ ଆସିବ ପାଖକୁ ବୋଲି କୁହ ତଳକୁ ନାହିଁ ତଳକୁ ଆସିବ ହଁ ନାଗ ସାପ ଦେବି ସେଇଟା ଅଭିଶାପ ପକ ନାଗ ସାପଲେ ଘର ପଇଯିବ ହେଇନି ପିଲାକୁ 5 ମାସ ନାଇଁ ତ 5 ବର୍ଷ ହେଲେ ପୂଜା ଦେବ ଯଦି ଭୁଲିବ ବିପଦ ପଡିବ ଆଗରୁ କହି ଦଉଛି ସତୀ ଟିକେ ଔଷଧ ଦେଇଦିଅ ନିଅ ଅଭାବ ନାହିଁ ତେରା ନେଲେ ବାବା ଯେ ମାଗ ତେରା ଦଉଛି ମାଗିବ ନିଅ ପୁଡ଼ା ଗଡା ଅନୁପାନ ଅଦା ରସକୁ ପଦା ରସ ଏ ଅଦାରସ ଆମେ ଜାଣିଛୁ ସେ ପଦାରସ ଜାଣିନୁ ପଦା ରସ ମାନେ ମଥା କାଣ୍ଡ ତୋର ତୁଳମଟେ ଥାଉଛି କି ସେ ଅଦା ରସ ବାହାର କରିବ ମଥା କାଣ୍ଡ ରସ ବାହାର କରିବ ମହୁ ଟିକେ ପକେଇ ଦେବ ଚିନି ଗୁଡ଼ ଟିକେ ପକେଇ ଦେବ ଫେଣ୍ଟି ଦେବ ପିଲାଟେ ଖାଇଦେବ ରାଣ୍ଡେ ଛାତି ଦେବ ଅଳ୍ପ କ୍ଷୀର ହବ ପିଲା ସୁସ୍ଥରେ ଖାଇ ଖାଇ ବଢି ବଢି ଯିବ ସତୀ ମୁଁ ଯାଉଛି ହଁ ଚାଲିଯାଅ ତା ଦରକାର କି ତେରା ନେଲି ବାବା କାହ୍ନୁରେ ମୋ କାହ୍ନୁରେ ଡାକିଲେ ଯଶୋଦା ମୋ କାହ୍ନୁରେ ଡାକିଲେ ଯଶୋଦା ମୋ କାହ୍ନୁରେ କାହ୍ନୁରେ ମୋ କାହ୍ନୁରେ ଡାକିଲେ ଯଶୋଦା ମୋ କାହ୍ନୁରେ ଡାକିଲେ ଯଶୋଦା ମୋ କାହ୍ନୁରେ কাহ্নুরে মো কাহ্নুরে ডাকিলে যশোদা মো কাহ্নুরে ডাকিলে যশোদা মো কাহ্নুরে ସକାଳୁ ପହରୁ ଗାଈ ଗୋଠ ନେଇ ଯାଇଥିଲି ମଧୁବନ ସୁଖୀ ମୁଁ ଯାଇଛି ଭୋକ ବି ଲାଗୁଛି ଖାଇ ନାହିଁ ସାରା ଦିନ ସକାଳୁ ପହରୁ ଗାଈ ଗୋଠ ନେଇ ଯାଇଥିଲି ମଧୁବନ ସୁଖୀ ମୁଁ ଯାଇଛି ଭୋକ ବି ଲାଗୁଛି ଖାଇ ନାହିଁ ସାରା ଦିନ ମା ଦବୁ କି କହ ମା ଦବୁ କି କହ মা দেবু কি কহ মা দেবু কি কহ ভোকরে ମୋ ପେଟ ଜଳି ଯାଏ ରେ ଭୋକରେ ମୋ ପେଟ ପୋଡ଼ି ଯାଏ ରେ କାହ୍ନୁରେ ମୋ କାହ୍ନୁରେ ଡାକିଲେ ଯଶୋଦା ମୋ କାହ୍ନୁରେ ଡାକିଲେ ଯଶୋଦା ମୋ କାହ୍ନୁରେ কাহ্নুরে মো কাহ্নুরে ডাকিলে যশোদা মো কাহ্নুরে ডাকিলে যশোদা মো কাহ্নুরে ଲହୁଣୀ ଖାଇବା ଦୂରରୁ କଥା ମା ଦେଖି ନାହିଁ କୋଉଠି ଲୁଚାଇ ରଖିଛୁ ଶିଖାରେ ଜାଣି ନାହିଁ ଲହୁଣୀ ଖାଇବା ଦୂରରୁ କଥା ମା